सर्वप्रथम मैं देवाधिदेव महादेव के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। मैया भवानी पार्वती के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। मैं हरिंदर भैया नीलम दीदी के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। जन्मदाता माता और पिता के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। देखिए गुरु भैया गुरु बहना, अगर हमार भजन आप लोग के अच्छा लागत होई तो हमार चैनल सुनीता के शिव ये चैनल के सब्सक्राइब करब, शेयर करब और लाइक करब। एक बार प्रेम से बोल दी शिव गुरु महाराज की। देखिए गुरु बहना, एगो शिष्या बाड़ी गुरुजी के बहुत पूजा पाठ करत रही, बहुत आसरा बा गुरुजी से, लेकिन गुरुजी अभी उनका घरे आइल नहीं खी। कैसे कैसे वो गुरुजी से का कहत रही कि काहे चितावा से हमरा के उतार दिहला, काहे चितावा से हमरा के उतार दिहला। गुरुजी से कहत रही कि का है गुरुजी, सबसे बड़ पापिन हम ही बानी कि सबका के रउआ तार देनी, हमारा बेर काहे इतना देरी भइल बा। कैसे कैसे कहत रही, सिंधु में ग्राह गज के डुबावा आपके बोलौली दुशासन बाल खींच के ले जाके आ उनकर साड़ी उतारे लागल। उस समय पांचों पति उनका
ना भइल, सब अपन सिर नीचे कर लिहल। यहाँ तक कि भीष्म पितामह भी अपन सिर नीचे कर लिहनी। ओ समय केहू जब ना लौकल तो रउआ लौकनी। ए प्रभु, आ रउआ साड़ी के बढ़ा देनी, हमरों के एक बार देखी। सारी नारी के नारी उतारत रहे, लाचारी में तोह केहू पुकारत रहे। नारी के सारी नारी उतारत रहे, लाचारी में तोह केहू पुकारत रहे। दया के आबाला के, दया के आबाला के साड़िया संवर दिहनी। गुरुजी से कहा तारी कि ओ समय की बात बा ए शिव गुरु महाराज कि जे जैसन कइल, जे बढ़िया कर्म कइल ऊ, आ जे खराब कर्म कइल ऊ, सबके रउआ तो देखे नी। केहू अयोध्या में रहल, आ केहू भगवान राम के संगे बन गई रहे। भरत जी महाराज के किस्मत में बने जाए के ना लिखा रहे। ऐसे ऊ का कहनी, जे जैसन कइल ओइसन भइल। केहू इहवा रहल, केहू उहावा गइल। जे जैसन कइल ओइसन भइल। केहू इहवा रहे,
एक बार प्रेम से बोल दी शिव गुरु महाराज की जय हो। उतरो।